शाह साईं फरमाए थो, जान पे ही ॾिठमि पाण में, जान पे ही ॾिठमि पाण में, करे रूह रिहाण, न को ॾूंघर ॾेह में, न का केची काण, पुनू थियसि पाण, ससीअ तां सूर हुआ। शाह साईं फरमाए थो, सुखन वारी सुध, सुखन वारी सुध, मतां कामोसी करे, अंदर जिनी अध, ॾूंगर से ॾोरींदियूं। शाह साईं फरमाए थो, वञी छो वणकार, वञी छो वणकार, हित न ॻोल्ही होत खे, लिको की न लतीफ़ चए, ॿारो चो ॿिए पार, थी सती ॿध संदरो, प्रित प्रियसी पाड़, नायो नेण निहार, तत्व में देरो दोस्त जो।